सभी भाई बहन गुरु वंदना, मंगलाचरण उच्चारण करोला। राम लिव लागी परब्रह्म से, रतियन खंड तार। रामानंद आनंद में गुरु गोविंद आधार। अनुभव पद परकार कर, दायग सतगुरु राम। अनंत कोट जन साय करी, ताई करूं प्रणाम। अनंत कोट जन साय करी, ताई करूं प्रणाम। नमो राम परब्रह्म जी। सतगुरु संत आधार। जन दरिया वंदन करे, पल पल बारंबार। दरिया सतगुरु भेटिया, जां दिन जन्म सना। सरवण शब्द सुनाई कर, मस्तक दीना हाथ। सरवण शब्द सुनाई कर, मस्तक दीना हाथ। दरिया सतगुरु कृपा करी, सब विधि दी बता। जे चावो निज धाम को, श्वासो श्वास ध्यान। पहले दाता शिष्य भया, शीश दिया बगसी। पीछे दाता गुरु भया। नाम दिया बख्शीश। पीछे दाता गुरु भया। नाम दिया बख्शीश। सभी भाई बहन अपने वाणी को पवित्र करने के लिए सब साथ बोलोगे। ए आज गुरु दीनो नाम सुणाए, आज गुरु दीनो नाम सुणाए, आज गुरु, हाँ, ए आज गुरु दीनो नाम सुणाए, आज गुरु। ए तज सकल फंद भयो अति आनंद, तज सकल फंद भयो अति आनंद, रंक विपुल धन पाई, ओ रंक विपुल धन पाई। आज गुरु दीनो नाम सुणाए, आज गुरु, ए आज गुरु दीनो नाम सुणाए, आज गुरु। ए ले तिनका तुड़वाए काल से, ले तिनका तुड़वाए, ले तिनका तुड़वाए काल से। बोलो। मुक्त किया सब भरम जाल से, मुक्त किया सब भरम, मुक्त किया सब भरम से, मुक्त किया सब। ए विविध भांति उपदेश दढ़ाई, विविध भांति उपदेश दढ़ाई। आज गुरु दीनो नाम सुणाए, आज गुरु, आज गुरु दीनो नाम सुणाए, आज गुरु। ए तज सकल फंद भयो अति आनंद, तज सकल फंद भयो अति आनंद, रंक विपुल धन पाई। आज गुरु दीनो नाम सुणाए, आज गुरु, ए आज गुरु दीनो नाम सुणाए, आज गुरु। ए दुख दरिदर सब ही भागे, दुख दरिदर, दुख दरिदर सब दूर भागे, दुख दरिदर, दुख दरिदर सब दूर भागे, दुख दरिदर। मुद मंगल ले ठाडे आगे, मुद मंगल ले, मुद मंगल ले ठाडे आगे, मुद मंगल ले। मेरी चले नी और उपाई रे, मेरी चले नी और उपाई। आज गुरु दीनो नाम सुणाए, आज गुरु दीनो नाम सुणाए, आज गुरु। ए तज सकल फंद भयो अति आनंद, तज सकल फंद भयो अति आनंद, रंक विपुल धन पाई, ओ रंक विपुल धन पाई। आज गुरु दीनो नाम सुणाए, आज गुरु, आज गुरु दीनो नाम सुणाए, आज गुरु। ए जब सतगुरु मोए नाम सुणाया, जब सतगुरु मोए, जब सतगुरु मोए नाम सुणाया, जब सतगुरु मोए, जब सतगुरु मोए नाम सुणाया। बोलो सब बोलो। बड़ा सुंदर प्रसंग है भाई बहनों, कोई भी संकोच नहीं करो, सभी सत्संगी गुरु की भाई बहन सब साथ बोलो। ए जब सतगुरु मोए नाम सुणाया, जब सतगुरु मोए, जब सतगुरु मोए नाम सुणाया, जब समने निज शीश हिलाया, जब नमने निज शीश, जब जमने निज शीश हिलाया, जब जमने निज। ए मेरी कुमति रही खिसकाई रे, मेरी कुमति रही खिसकाई। आज गुरु दीनो नाम सुणाए, आज गुरु दीनो नाम सुणाए, आज गुरु। ए तज सकल फंद भयो अति आनंद, तज सकल फंद रंक विपुल धन पाई, ओ रंक विपुल धन पाई। आज गुरु दीनो नाम सुणाए, आज गुरु, आज गुरु दीनो नाम सुणाए, आज गुरु। एक द्रमणी संतन हितकारी, के द्रमणी संतन हितकारी। मो पर कृपा कीनी अति भारी, मो पर कृपा कीनी अति भारी, मो पर कृपा कीनी अति भारी। ए जन्म मरण भव रोग मिटाई रे, बोलो जन्म मरण भव रोग मिटाई। आज गुरु दीनो नाम सुणाए, आज गुरु, ये आज गुरु दीनो नाम सुणाए, आज गुरु। ए तज सकल फंद भयो अति आनंद, तज सकल फंद भयो अति आनंद, रंक विपुल धन पाई। आज गुरु दीनो नाम सुणाए, आज गुरु दीनो नाम, आज गुरु दीनो नाम सुणाए, आज गुरु दीनो नाम सुणा। बोलो राम जी महाराज की, श्री दरियाव जी महाराज की, श्री किशनदास जी महाराज, सतगुरु कबीर साहेब की, स्वामी दादू दयाल, श्री धर्मदास जी महाराज, दाता श्री गुलाबदास जी महाराज, सर्व संत महात्मा। राम। परम आदरणीय सभी संत वृंद, भगवत कथा अनुरागी, प्रिय सत्संगी, गुरुमुखी सत्संगी भाइयों, माता और बहनों, महापुरुषों की वाणी का सिद्धांत है, संतों की वाणी में संकेत आता है। संसार में दो प्रकार की सृष्टि बताई है, दो प्रकार का जगत है, दो प्रकार की सृष्टि है। एक सृष्टि माता पिता के द्वारा कहलाती है, दूसरी सृष्टि गुरु के द्वारा कहलाती है। ये गुरुमुखी भाई बहनों के लिए है बात, इस प्रसंग पर ध्यान देना। हम मनुष्य बने हैं, मनुष्य बन के केवल मनुष्य कौन कहलाता है? जो मन से चिंतन करता है, जो मन के अनुसार चलता है, मननाती मनुष्य। जो मन से मनन करता है वही मनुष्य कहलाता है। जिनमें कुछ विचार है, जिनमें कुछ समझने की बात है, वो मनुष्य है। और मनुष्य तल से भी ऊपर उठना है। ऐसा नहीं कि पशु प्रकृति से तो आप हम आए हैं। एक जगत पशुओं का जगत कहलाता है, दूसरा मनुष्य का जगत कहलाता है, तीसरा सिद्धों का जगत कहलाता है। अब विचार करो कि हमको किस जगत में जाना है। तीन प्रकार का जगत है, ऐसे तो देखा जाए। एक पशुओं का जगत कहलाता है, ये पशु है, पक्षी है, कीट है, पतंग है, कीड़ा मकोड़ा, गाय, भैंस, बकरी, लड़ी, ये जितना भी जो जीव जंतु है 84 लाख योनियों का, ये पशु जगत कहलाता है। और इनमें भी भोग गौण है, इनमें भोग प्रधान है, योग इनमें नहीं है, इसीलिए इनको पशु जगत कहते हैं। घास चरेंगे, बाल बच्चे पैदा करेंगे, अपना पराया का ज्ञान थोड़ा इनमें भी है, लेकिन ये पशु केवल प्रकृति के आदी है, जंगल के अधीन है। इनमें तंद्रा और निद्रा, खाना पीना, मैथुन क्रिया है। इसीलिए पशु बेचारे जहां घास डाल दो तो खा लेते हैं, खूंटे पे बांध दो तो बंध जाते हैं, छोड़ दो तो छूट के चले जाते हैं, नहीं तो खड़े रहते हैं, चाहे सर्दी हो, चाहे गर्मी हो, चाहे बरसात की टाइम हो। पशु कुछ मुख से कह नहीं सकते, बोल नहीं सकते, इसलिए वो पशु तल पे जीते हैं। इसलिए वो एकदम पूरे के पूरे जीते हैं। हमारे शास्त्र कहते हैं पशु जीवन जीते हैं, लेकिन पशु भी अपना पूरा जीवन जीते हैं। खाने का पूरा आनंद लेते हैं, पीने का आनंद लेते हैं, घूमने का। पशु कभी चिंता नहीं करते। कोई पशु की चेहरे पर आप कोई चिंता की लकीर नहीं देखोगे, आदमी के चेहरे पे लकीर देखोगे। बोलो राम। रात दिन चिंता आदमी करता है, पशु नहीं करता है। गाय है, भैंस है, बकरी कोई चिंता नहीं करती है। चिड़ी है, कमेड़ी है, कबूतर है, कागलो है, वो कोई चिंता नहीं करे। दाणो मिले तो चुग ले, पाणी मिले तो पी ले, वृक्ष माथे छाया में बैठ जावे, डाला माथे घोंसलो डाल दे, अपनो जब टेम आवे ईंडा देवनो तो ईंडा दे दे, बस चुगो लाऊं ने जई रो और बस आनंद में जी, मस्ती हूँ जी। कोई वाने घर की चिंता नहीं, वाने कोई दूजी कोई चिंता नहीं है। जो बीत गयो समय उनी भी चिंता नहीं, आवण वाला भविष्य भी री चिंता नहीं करे पशु पक्षी। बे निर्भय है, बड़ा ही आनंद में है। एक मिनख है जको चिंता करे, मिनख री लिलाट माथे चिंता री लकीरां दिखाई देवे, मिनख रो चेहरो उदास दिखाई देवे, पशु रो पक्षी रो कदी चेहरो उदास नहीं देखो। देखो आप पशुआं ने देखो, बाण में एकता है। कबूतरा आए ने बैठी तो सब साथे आए ने बैठी, और उड़ी तो पाछा सब साथे उड़ी। गायां देख लो, गायां सब एकता है बाण में, भैंसियां में एकता है, लड़ियां में एकता है, बकरियां में एकता है, सब अपना अपना झुंड में, अपना अपना टोला रे में सब भेळा रह जावे। एकता है। इन वास्ते शास्त्र केवे, महापुरुषां री बाणी केवे कि पशु पूरा जिए, इन वास्ते वे पशु पूरा ही पैदा रेवे और पूरा ही जिए और पूरा ही मरे। बोलो राम। आदमी अधूरो जन्मे, अधूरो ही जीवन जिए और अधूरो ही मौत मरे आदमी, क्योंकि ये चिंता का लोक है। एक पशुओं का जगत है, एक मनुष्य का जगत है और एक बुद्धों का, सिद्धों का, संतों का जगत है। उनके बीच में चिंता का लोक है, वो मनुष्य का लोक है। और महापुरुषों का जो सिद्धों का लोक है, बुद्धों का लोक है, बुद्ध के जो जाग गयो, सिद्ध के जो साध लियो अपने आप ने, संत के जो शांत रेगो, निर्मल रेगो। बोलो राम। जो अपनो वश काम कर लियो, अपनो मनुष्य जीवन दी संबंधी, शरीर संबंधी, जीव संबंधी अपनो काम कर लियो, परमात्मा री अनुभूति कर ली, परमात्मा रो ज्ञान पाई लियो, मुक्ति मोक्ष ने पाई लियो, उन्हें किया करे संत, उन्हें किया करे सिद्ध, उन्हें किया करे बुद्ध। बुद्ध को अर्थ कांई है? बुद्धू, एक रिया करे बुद्धू, एक रिया करे बुद्ध। बुद्धू उन्हें किया करे जो नासमझ, अज्ञानी ने, जो अणजाण ने, जो कोई जाणे कोनी, उन्हें बुद्धू केवे। कोई आदमी ने आपां बुद्धू केवां नी, कोई आदमी ने नॉलेज नहीं है कोई चीज रो तो के वो आदमी बुद्धू है, कि हमजे कोनी बात ने, भोळो है, नासमझ है। बोलो राम। जने लौकिक भाषा में केवे बुद्धू, और एक रिया करे बुद्ध। बुद्ध केवे जो जाग गयो, जो बोध हो गयो, बोध ज्ञान हो गयो, उन्हें किया करे बुद्ध। बोलो राम। बे भी जिए तो पूरा जिए। संत है, बुद्ध है, वे अपनी जिंदगी जिए, अपनो जीवन जिए, पूरो जिए। बीच में केवल लोक है, चिंता रो लोक, तो वो केवल मनुष्य को लोक है। और मनुष्य ने अब तक पूरो रेवणो है, वो अब तक अधूरो है, पूरो रियो कोनी। पूरो कदी रही? जब संतां री बाणी वचन ने ध्यान हूँ सुणी और जीवन में उनो पालन करी, जीवन में उन बात ने पालन करी और साधना करी, सत्संग करी, भजन करी, नाम स्मरण करी, कमाई करी, जद वो मनुष्य धीरे धीरे पूरो रही, नी जद अधूरो है। इन वास्ते एक सृष्टि कहलावे है मनुष्य री सृष्टि, मिनखां री सृष्टि, एक सृष्टि कहलावे बुद्धां री सृष्टि। और इनमें भी गुरुवाणी में दो सृष्टि बताई है, एक बिंद की सृष्टि और दूसरी नाद की सृष्टि। माता पिता के द्वारा जो जन्म होवे, बा बिंद की सृष्टि कहलावे। और बिंद की सृष्टि में सब जन्मे, केवल आदमी नी, ए पशु पक्षी, जंगल रा जीव जंतु, 84 लाख, ये सब बिंद की सृष्टि में जन्मियोड़ा है। और वे बिंद की सृष्टि के साथे जिए और बिंद की सृष्टि के साथे ही पूरा हो जावे, वापस 84 में जावे रे जीव। सब अपना अपना जन्म भोगे महाराज। कर्म प्रधान विश्व कर राखा, जो जस करे तो तस फल चाखा। बे कांई करे जीव? कर्म प्रधान विश्व कर राखा, जो जस करे सो तस फल चाखा, जो जस करे सो तस फल चाखा। श्री सतगुरु जी महाराज। ए जीव जंतु, पशु पक्षी, कीट पतंग है, मनुष्य सब कर्मां री सृष्टि में चले। आने कर्म लागू है। कर्म फिरावे जीव को, कर्मों को करतार, करतार को दादू कोई नहीं फेरणहार। बोलो राम। सब जीवां ने कर्म फिरावे, कर्म नचावे, कर्म फिरावे। कर्म राज दिलवाता है, कर्म भीख मंगवाता है। बोलो, कर्म राज दिलवाता है, कर्म भीख मंगवाता है। कहे कबीर सुनो भाई संतों, कर्म मुक्ति दिलाता है। कहे कबीर सुनो भाई संतों, कर्म पार लगाता है, कर्म पार लगाता है। बोलो राम जी महाराज। कर्म प्रधान, ये सृष्टि कर्म प्रधान है, इसलिए बिंद की सृष्टि कहलाती है। सब अपना अपना कर्मा अनुसार शरीर मिले, कर्मा अनुसार परिवार मिले, कर्म अनुसार धन संपत्ति मिले, योग्यता मिले, पात्रता मिले, हैं? और कर्म अनुसार ही आदमी ने विद्या मिले, कर्म अनुसार ही आदमी ने सब कुछ सृष्टि की व्यवस्था मिले, पदार्थ मिले। जिता भी आपां संसार में गरीब हां, अमीर हां, दुखी हां, सुखी हां, अज्ञानी हां, ज्ञानी हां, गोरा हां, काला हां, जो कुछ भी हां, वो सब अपना अपना कर्म अनुसार हो, इमें किनो ही कोई दोष नहीं है। बोलो राम। आदमी रो कर्म है सब, इन वास्ते कोई किन माथे थोपजो मती, कोई किन माथे लागू मत करजो, कोई किनो दोष मत दीजो कि मने वो दुख देवे, कोई दुख नहीं दे। आदमी रो कर्म अपनो सुख देवे, कर्म आदमी ने दुख देवे। इन वास्ते आ कर्मा रे अनुसार चले ने बिंद की सृष्टि कहलावे। लेकिन दूसरो जन्म हो जावे जब आप महापुरुषों की शरण लेवो, गुरु महाराज नाम रो उपदेश लेवो, जिन समय गुरु धारण करो, सत्संग में आ जाओ, महापुरुषां री शरण आ जाओ, उन दिन आपरो नाद की सृष्टि रो जन्म होवे, उन्हें नाद की सृष्टि रो जन्म कहलावे। नाद की सृष्टि में सब नी, कोई कोई जन्मे, कोई कोई, कोई कोई। क्यों? क्यों बरसात सब जगह होवे एक समान, लेकिन खेती कठे रेवे? जठे निपजाऊ भूमि है, नरम भूमि है, उठे खेत निपजे, उठे बीज अंकुरित होवे। सतगुरु जी रे शब्दां ने सब कोई सुण पावे कोई, बरसा बरसे चौदिस सीपा मोती होय। संतां रा वचन सब सुणे, सत्संग सब सुणे, सब लोग बैठा हो सत्संग में, लेकिन सबां रो भाव एक जैड़ो नी है। बोलो राम। भाव ही तो कल्याण करे, भाव ही तो घटे, भाव ही तो बढ़े, और कांई घटे बढ़े बताओ संसार में? बाकी तो सब मिलियो ही है, बाकी तो सब समान ही है, बाकी भाव घटे, भाव बढ़े, हैं? भाव अनुसार ही तो घट जावे, भाव बढ़ जावे। भाव अगर कने है रहता भी भाव कोनी तो कीं नहीं मिले, और दूर है तो भी भाव है तो बहुत कुछ मिल जावे। देखो आवोज रे महीने राजस्थान में कुरजां आया करे, परदेश हूँ कुरजां आवे, विदेशों, और वे अपना अंडा ने छोड़न आवे कठे? ठेठ अपने ठिकाणा माथे, अपना जठे जठे वे कुरजां रेवे, आवोज रे मीना रे मीने कदी आवे कुरजां। अब हाल कुरजां रो टेम कोनी आवणी, बोलो राम। पाछो आवोज मीनो आए जण कुरजां आए राजस्थान में, देखजो कठी तालाब रेवे, कठी कठी गांव रे मीने आप देखजो, मैं देखिया एक जगह ओलवी साइड में, पीपाड़ ऊं आगे गांव है ओलवी, उठे मोटो तालाब है, गांव रा लोग पाणी पिए उठे, बड़ो तालाब है, 1100 बीघा जमी है उनी, मतलब उन तालाब री, खाली वा गौसर छोड़ियोड़ी है गांव रे तरफ सूं, बोलो राम। ठाकर लोगां रे समय हूँ, आज हूँ नी, ठाकर लोगां रे समय हूँ 1100 बीघा जमीन छोड़ियोड़ी है। बा केवल गौसर है, वो गौसर रो पाणी उन तालाब में आवे ने सब लोग गांव रा पाणी पिए और वो पाणी पूरो साल भर तक उन तालाब में पाणी रेवे। उठे मैं देखी आवोज रे मीने कुरजां आवे बहुत। एड़ा जोधपुर कने, जैसलमेर कने कई एड़ा गांव है मारवाड़ क्षेत्र में जठे कुरजां आया करे। बे अपना अंडा ने दूर छोड़न आवे, लाखों किलोमीटर, लाखों कोस दूर अठे आवे। दरियाव जी महाराज बाणी में प्रसंग दियो, कुरजां परदेसां फिरे अंड धरे घर माय, कुरजां परदेसां फिरे अंड धरे घर माय, निस दिन राखे हेत में जासे बिणसे नाय, निस दिन राखे हेत में तासे बिणसे नाय। श्री सतगुरु जी महाराज। कुरजां कितना दूर, हजारों लाखों कोस दूर छोड़न आवे, अपना अंडा छोड़न आवे और अपनी दृष्टि हूं अंडा ने पकाए दे महाराज। बोलो राम, दृष्टि हूं अंडा ने पकाए दे। अठे आवज में अठे है, अंडा उठे है, करोड़ों किलोमीटर। लेकिन वे अपनी दृष्टि हूं, अपनी याददाश्त हूं इंडा ने परिपक्व कर दे, पकाए दे और वे इंडा फूट जावे, बच्चा बन जावे और उड़ जावे महाराज। बोलो राम। ऐसा ही संत सदगुरु रे सत्संग में आप आओ, बैठो महापुरुषां रे सानिध्य में, परमात्मा में आप प्रेम राखो, प्रीति राखो, भाव राखो, तो आप भले कठे ही बैठा हो और आपरी भावना है तो आप उठे ही हो। लाख कोस सतगुरु बसे, तू सुरती दीजे पठाय, शब्द तुरी असवार है, पल आवे छिन जाय। लाख कोस सतगुरु बसे, लेकिन अपनी शब्द रूपी, अपनी सुरती रूपी भावना उठे है, तो भाव बणियो है, तो लाभ ही लाभ है। और पास में बैठा, निकट बैठा, और वो भाव नहीं है। गांव रे मांयने बावजी रो स्थान है, रामद्वारो है, और अपनो प्रति भाव नहीं है, सेवा नहीं है, सुमरण सत्संग नहीं है, तो आपां ने कांई लाभ मिली महाराज? हैं? कोई लाभ नहीं मिले। और जिने लाभ मिलियो वे वाणी में गायो, कांई गायो? मैं सादर शीश निवाता हूँ गुरु देव आपके चरणों में। मैं सादर शीश झुकाता हूँ गुरु देव आपके चरणों में। मैं विनती अपनी सुनाता गुरु देव आपके चरणों में। मैं विनती अपनी सुनाता। बजाओ। गुरुदेव आपके चरणों में, महाराज आपके चरणों। गुरुदेव आपके चरणों, महाराज आपके चरणों में सादर शीश झुकाता। गुरुदेव आपके चरणों में विनती अपनी सुनाता। गुरुदेव आपके चरणों। ए जिस जिस जूणी में भ्रमण करूं मैं, जो जो शरीर ग्रहण करूं। जिस जिस जूणी में भ्रमण करूं मैं, जो जो शरीर ग्रहण करूं, जो जो शरीर ग्रहण करूं। कमल बरंग ज्यूं रमण करूं, गुरु देव आपके चरणों। बोलो, कमल बरंग ज्यूं रमण करूं, गुरु देव आपके चरणों में सादर शीश झुकाता। गुरु देव आपके चरणों में विनती अपनी सुनाता। गुरुदेव आपके, गुरुदेव आपके चरणों में, महाराज आपके चरणों। गुरुदेव आपके चरण, महाराज आपके में सादर शीश झुकाता। गुरुदेव आपके चरणों में विनती अपनी सुनाता। गुरुदेव आपके। मैं घर में रहूं चाहे वन में रहूं, मेरे मन का पद पंकज गेहूं। घर में रहूं चाहे वन में रहूं, मेरे मन का पद पंकज गेहूं, मेरे मन का पद पंकज। निस दिन बढ़ता मेरा स्नेह गुरु देव आपके चरण। ओ निस दिन बढ़ता मेरा स्नेह गुरु देव आपके चरण। मैं सादर शीश झुकाता हूँ गुरुदेव आपके चरण। मैं विनती अपनी सुनाता हूँ गुरुदेव आपके चरण। मैं सादर शीश झुकाता हूँ गुरुदेव आपके चरणों। मैं विनती अपनी सुनाता हूँ गुरुदेव आपके चरण। ये तन धन री मुझे चाह नहीं, परिवार छूटे परवाह नहीं। तन धन री मुझे चाह नहीं, परिवार छूटे परवाह नहीं, परिवार छूटे पर। होए मेरा कल्याण यही गुरुदेव आपके चरणों में। होए मेरा उद्धार यही गुरुदेव आपके चरणों। मैं सादर शीश झुकाता गुरुदेव आप। बोलो। गुरुदेव आपके चरणों में, महाराज आपके। मैं सादर शीश झुकाता हूँ गुरुदेव आपके चरणों। मैं विनती अपनी सुनाता हूँ गुरुदेव आपके। ए बंदी छोड़ मैं करूं कीर्तन, भूलूं नहीं पल एक छिण। बंदी छोड़ मैं करूं कीर्तन, भूलूं नहीं पल एक छिण। ए भूलूं नहीं पल एक। जन धर्मणी करे पुकारा, गुरुदेव आपके चरणों। जन धर्मणी करे रे पुकारा, गुरुदेव आपके चरणों। मैं सादर शीश झुकाता गुरुदेव। बोलो सब बोलो। मैं विनती अपनी सुनाता गुरुदेव आप। गुरुदेव आपके चरणों में, महाराज आपके चरणों। गुरुदेव आपके चरणों, महाराज आपके चरणों। मैं विनती अपनी सुनाता गुरुदेव आपके चरणों। मैं सादर शीश निवाता। बोलो राम जी महाराज। जिनका ऐसा स्नेह है, ऐसा भाव है गुरु चरणों के प्रति, परमात्मा के प्रति ऐसा भाव है, वो सदा निकट है, सदा पास है। जिनका मन जहाँ बसे, वो है वहीं के पास। जल में बसे कमोदनी, चंद बसे आकाश। देखो, कमोदनी जल में निवास करती है, चंद्रमा आकाश में रहता है, लेकिन उनकी प्रीति छिपती नहीं है महाराज। बोलो राम, प्रीति छिपती नहीं है, प्रीति है वो पास ही है। समुद्र में कमोदनी है और आकाश में चंद्रमा है, लेकिन उनकी सुरती, उनकी लगन वहां लगी है महाराज। वो लगन है, जहां लगन है वो वही है महाराज। आपकी लगन गुरु चरणों में है, प्रभु चरणों में है तो आप वहां हो, और आपकी लगन अगर घर में है, परिवार में है तो आप वहां हो, शरीर से यहां हो, मन से वहां हो। वो प्रीत छिपती नहीं, वो छाना नहीं रहता महाराज। दादू भावे कछु छिपाओ, सांची प्रीत छिपे नहीं कोई। दादू भावे छिपावो, सांचा छिपे नहीं कोई। शेष बसे पाताल ध्रुव गगन, वांई प्रगट होय। शेष बसे पाताल ध्रुव गगन में, वही नाम प्रगट होय, वही नाम प्रगट होय। बोलो राम जी महाराज। दादू भावे छिपाओ, सांच न छाना होय। शेष बसे पाताल ध्रुव गगन में, वहां प्रगट होय। शेष जी पाताल में है, कभी देखा नहीं आप, हमने देखा नहीं। बोलो राम। केवल सुना है संतों के द्वारा, शास्त्रों के द्वारा सुना है कि शेष जी पाताल में रहते हैं और ध्रुव गगन में है, आकाश में है। ध्रुव तारो कठे है? आकाश में। बोलो राम। लेकिन आपां ध्रुव तारो तो देखां ही हां। बोलो राम। कदी कदी ध्रुव तारो देखां ही तो हां। जब कोई गहरे जंगल में जावे, आदिवासी जंगल में चलो जावे, ऐसो वैज्ञानिकों को मत है, ऐसो शास्त्रों को, बड़ा बुजुर्ग लोगों रो मत है। अब तो विज्ञान हो गयो, अब तो कई यंत्र रेगा, यंत्र के द्वारा पतो चल जावे। अब तो दिशाशूल यंत्र आयगा, अब तो बड़ा बड़ा मोबाइल में नक्शों पतो चल जावे नेट माथे, हैं। आजकल इंटरनेट के द्वारा, मैप के द्वारा नक्शो देख लां आपां, कठी कोई गांव भूल जावां, कोई रस्तो भूल जावां, कोई एंदा देश परदेश में चला जावां कोई गांव में, तो मोबाइल के द्वारा आपां रस्तो पतो लगाय लां, गांव को पतो लगाय लां कि अमुक गांव यूं है, अमुक रस्तो अठीने जाई, कोई पूछणी जरूरत नहीं, मोबाइल के द्वारा पतो लगाय लां। अब तो सुविधा होगी, विज्ञान को युग है। लेकिन पहला जमाना रे मांयने, आज 40-50 साल पहली कोई जंगल रे मांयने भटक जावता, रात रा अंधेरी रात है और तारा री रात है, तो भटक जावता तो ध्रुव तारा ने देखने दिशा रो पतो लगाय लेता। बोलो राम। घड़ी तारा देखने माता बहन टेम बताय देता कि अमुक टेम रह गया, इतनी बजगी है। हैं? कूकड़ो बोलतो तो कूकड़ा हूँ पतो चल जातो कि इतनी बजी है। कितो विज्ञान हो बडेरा कने, कितो विज्ञान हो। आज पढ़िया लिखिया भी वाणा आगे फेल है महाराज, बोलो राम। अनपढ़ लोग हा वे, बे पढ़ा हा, लेकिन वाने कितो जानकारी ही, किती वाने लोगां ने वाने तजुर्बो हो, कितो मालूम हो, कितो पतो चल, छियां देखन बताय देता, इतनी बजगी है। कोई भी चीज देखन बताय देता कि अबे और रेवण आळो है महाराज, हैं? पंडित सोई जो अगम जाणे, भगत सो जो भय नहीं माने। पंडित लोग वे ही हा जो अगम री बताय देता कि अमुक समय में अमुक घटना घटेला, न घटती महाराज, रहती महाराज। सूर्य ग्रहण रेवण आळो है, बताय देता, चंद्र ग्रहण रेवण आळो बताय देता महाराज। और अबे तो सब बड़ा बड़ा पंडित भी नहीं बताय सके कई महाराज, फेल है महाराज। एक ज्योतिष रो प्रसंग आवे वाणी शास्त्रों में, बीच में यादी आई है, बोलो राम। एक कोई ज्योतिष बड़ो पढ़ियोड़ो, बड़ो विद्वान, हाथ देखतो। आज लोग कई हाथ दिखावता फिरे नी, बामणां कने, कई महाराजां कने हाथ दिखावता फिरे लोग कि बाबूजी म्हारो हाथ देखो। अरे हाथ काई देखे, वो थूनो खुद रो हाथ नी जाणे और थूने हाथ बतावे। बोलो राम। बाबूजी म्हारो हाथ देखजो, म्हारे काई लिखियोड़ो, म्हारे काई रही। भले किता ही हाथ बताओ, लिखियोड़ो रही भाग में वो ही मिली। जको कर्म है शुभ है तो फल मिली, अशुभ रही तो भोगणो पड़ी, हैं? किता ही हाथ बताओ न, किता ही टोटका कराओ न, किता ही डोरा कराओ न, किता ही जंतर मंतर पढ़ाओ, कीं नी रे महाराज, हैं? कीं नी रे। हाथ दिखावणो कीं नी रे। भजन करो, भजन सूं कर्म कट जाई। दान पुण्य करो, शुभ कर्म करो, इणूं कर्म कट जाई, पाप कट जाई आपरा, और आपने पुण्य प्रगट रही, आपरा पुण्य नया संचित रही, आपने नयो फल मिली। बाकी हाथ दिखावणो, नटनो, भोपा भोपी का फिरनो कीं नी रे। कबीर साहब बाने झाड़िया है, बार सुणाऊं, बोलो राम। हैं? भोपा भोपियां कने जावे कई लोग, हैं? बूझ करावणे जावे, आका लेने जावे, बड़ा बड़ा, हैं? चिपटा मारे, हांकड़ा मारे, और ऐड़ी गैली दुनिया भरमी फिरे है, हैं? भजन करे, सत्संग करे, अच्छी नीति राखो, अच्छो शुभ भाव राखो, तो घर में ही गंगा है, हैं? घर में ही सब बैठा ही अच्छो रही महाराज, कठी रोता फिरने री जरूरत कोनी। ज्योतिष बड़ो ठाकर लोगां रो, राजा लोगां रो ज्योतिष हो, और वो हाथ देखतो ने बड़ी फीस ही उणी, बड़ी फीस ही। एक कोई ठाकर रो हाथ देखने जावणो थो, रास्ता रे मांयने शाम रेगी, शाम रेगी, सूर्य अस्त रेगो, दिन बदगो, अंधेरो पड़गो। तो विचार करियो, अठूं दूर है गांव, ठाकर साहब रे जावणो, हाथ देखणो है, ज्योतिष हो, चौघड़ियो देखणो है, ठाकर साहब ने बतावणो है, कुंडली, ठाकुर साहब री कुंडली देखणी है। तो रास्ता रे मांयने अंधेरो पड़गो तो एक बूढ़ी डोकरी कोई आवती, कोई लकड़ी री छाणा चुगने आवती, कोई भारी लकड़ी गोचा चुगने गियोड़ी, छाणा चुगने जो भारी छाणा री लकड़ी री चुगन माथा माथे लियोड़ी आवती। एक कोई रस्ता रे मांयने कुओ हो, जो कुआ रे मांयने वो दीखियो कोनी, ज्योतिष जो जावतो अंधारा रे मांयने वो रस्ता रो सहीलो दीखियो कोनी, डांडी दीखी कोनी, वा पगडंडी, वो उण खाडा रे मांयने जाय पड़ियो। बोलो राम। दीख्यो कोनी, मांयने पड़गो। अब मांयने पड़ियो पड़ियो हाका करे के वो खाडो ही राम जी री कृपा हूँ एड़ो हो गयो। इता तो उणा कर्म चोखा हा, भाग चोखा हा, ज्योतिष रा, के पाणी कोई नी हो, ऊंडो कोनी हो। बा बेरी थोड़ी ज्यादा ऊंडी कोनी ही, लेकिन मांयने जीव जंतु ने घोंसला ने कई मांयने सांप बिच्छू री ने आवाज आवती मांयने कई जीव जंतु री, तो वो ही घबरायो, अठे तो मांयने जीव खा जाई। तो बड़ो आवाज लगावण लागो, दुखी रेने, बड़ो उदास रेने, कोई मने बारे काढो रे, मैं मांयने पड़गो रे, म्हारी लाज राखो रे, म्हारी रक्षा करो रे, मने बचाओ रे, मांयनूं हाका करे। बूढ़ी डोकरी वा हुण लियो कि अठे कोई मिनख हाका करे दिए, कोई मिनख री आवाज है। बा कने आई के कुआ कने, कुआ रे मांयने तो के वो मिनख मांयने पड़ियो पड़ियो करे, मने बारे काढो रे, बारे काढो। आ ठा कोनी डोकरी ने कोई मोटो ज्योतिष है ने मांयने पड़गो, दीखियो कोनी आगे खाडो। तो वा हाका करे, जण डोकरी ने दया आयगी, बूढ़ी डोकरी, जब वा रस्सी खोल परी और वा ओइनो उतार और ओइना रो बढ़ियो लंबो रस्सो बणायो, डोरी ने बांध और वा कोई रूखड़ो खेजड़ी कने हो न खेजड़ी रे बांधियो डोरो रस्सो और रस्सी मांयने नेकन के रस्सी ने पकड़न बारे आ जाओ। बा डोकरी मदद करी, दयावश होने बारे काढ़ियो। बा ज्योतिष बारे आयन के डोकरी, डोकरी रे पगां पड़ियो, डोकरी तू मने न्याल कर दिया, बारे काढ़ दियो, थारे भगवान भलो करजे। अच्छो रियो, रात में थू मिलगी, थू आयगी, मने काढ़ दियो, नी रात में जिनावर खा जाता, अठे म्हारी कांई दशा रहती अठे रात भर। कुण आवतो इण जंगल रे मांयने, कांकड़ रे मांयने। बड़ी कृपा करी, बड़ी दया करी, मने बारे काढ़ दियो। मैं बड़ो ज्योतिष हूँ, बड़ो पंडित हूँ, मैं बड़ा बड़ा ठाकर लोगां रा हाथ देखूं, म्हारी बड़ी फीस है डोकरी, थारे हाथ दिखावण रे तो आईजे म्हारे उठे मिंदर में, थारी मैं फीस नी लेऊं, हाथ यूं ही देख देऊं। डोकरी ने कियो, बोलो राम। डोकरी कियो, थने आगे खाडो तो दीख्यो ही कोनी, तू म्हारो हाथ कांई देख। बोलो राम, बोलो राम। बोले, थने आगे थारो खाडो तो दीख्यो ही कोनी बेरी, और तू म्हारो हाथ देखी, म्हारो भाग देखी, म्हारो किस्मत देखी। अरे तू पहली थने खाडो तो देखणो हो, खाडो तो थने दीख्यो ही कोनी, तू दूजा रो कांई हाथ देखी? आ ई दशा संसार में पंडितां री, ज्योतिषां री, लोगां री है, भोपा भोपियां री। इण वास्ते कबीर साहब बाने झाड़िया है, बाने फटकारिया है महाराज। ए है भोली हो, है भोली दुनिया, है भोली, है भोली। राम नाम से लाजां मरे रे, राम नाम से लाजां मरे। परगट खेले होली, बोलो, परगट खेले होली, दुनिया है भोली, है भोली। ए माटी री गिणगोर बणावे, पूजे लोग लुगाई। ए माटी री गिणगोर बणावे, पूजे लोग लुगाई भाई रे, पूजे लोग लुगाई। ए बा बतळायां बोले नहीं रे, बा बतळायां बोले, बोलो, कुआ में घमकाई, ओ कुआ में घमकाई, दुनिया है भोली, है भोली। ए राम नाम से लाज मरत है, राम नाम से, बोलो, परगट खेले होली, ओ परगट खेले होली, दुनिया है भोली, है भोली। ए भेरू आगे बकरा चाढ़े, सुखिया जिया के छांटे। ए भेरू आगे बकरा चाढ़े, सुखिया जिया के छांटे भाई रे, सुखिया जिया के छांटे। ए अपणा पुत्र जियाया चावे, अपणा पुत्र जियाया, गळा पराया काटे, ओ गळा पराया काटे, दुनिया है भोली, है भोली। ए राम नाम से लाज मरत है, राम नाम से लाज। परगट खेले होली, ओ परगट खेले होली, दुनिया है भोली, है भोली। बजाओ, खुली बजाओ। ए मामोई की पूजा करती, आनर रोपे घाटे। ए मामोई की पूजा करती, आनर रोपे घाटे भाई रे, आनर रोपे घाटे। ए पूजा पाती पंडित ले गया, पूजा पाती पंडित, पत्थर कुत्ता चाटे, ओ पत्थर कुत्ता चाटे, दुनिया है भोली, है भोली। परगट खेले होली, ओ परगट खेले होली, दुनिया है भोली, है भोली। ए आन देवरा करे एकावणा, ले नारेळ चढ़ावे। ए आन देवारा करे एकावणा, ले नारेळ चढ़ावे भाई रे, ले नारेळ चढ़ावे। ए टोपाली भेरू माथे फोड़े, टोपाली भेरू आगे फोड़, गोला आप गटकावे, ओ गोला आप गटकावे, दुनिया है भोली, है भोली। ए राम नाम से लाज मरत है, राम नाम से लाज मरत। परगट खेले होली, ओ परगट खेले होली, दुनिया है भोली, है भोली। बजाओ। ए आखा देके उबासी खावे, भोला ने भरमावे। ए आखा देके उबासी खावे, भोला ने भरमावे, भाई रे भोला ने भरमावे। ए नाक कान भोपारा काटो, नाक कान भोपारा, झूठा रोले मचावे, ओ झूठा रोले मचावे, दुनिया है भोली, है भोली। ए राम नाम से लाज मरत है, राम नाम से बोलो। परगट खेले होली, ओ परगट खेले होली, दुनिया है भोली, है भोली। ए बीजासण रो पेर झालरो, मूरख रात गमाई। ए बीजासण रो पेर झालरो, मूरख रात गमाई भाई रे, मूरख रात गमाई। ए काल पड़ियो जद बेच खायो रे, काल पड़ियो जद बेच खायो, कट गई सीधाई, ओ कट गई सीधाई, दुनिया है भोली, है भोली। ए राम नाम से लाज मरत है, राम नाम से लाज। परगट खेले होली, ही एकारी भई रे घणारी, झगड़ो मचियो भारी। बजाओ। ए ही एकारी भई घणारी, झगड़ो मचियो भारी, भाई रे झगड़ो मचियो भारी। ए केवे कबीर वा किन संग जासी, केवे कबीर वा किन संग, बहु पुरुषां री नारी, ओ बहु पुरुषां री नारी, दुनिया है भोली है भोली। ए राम नाम से लाज मरत है, राम नाम से लाज परगट खेले होली, ओ परगट खेले होली, दुनिया है भोली है भोली। बोलो राम जी महाराज। सदगुरु कबीर साहब ने बहुत सुंदर उपदेश दिया है। हे लोगों, दुनिया है भोली, है भोली। राम नाम से लाज मरत है, परगट खेले होली। परमात्मा का जो नाम है वो शिरोमणि है, शिरोमणि। दादू साहब ने कहा, नाम ले रे नाम ले, नाम है शिरोमणि। सबका सिरमौड़ शिरोमणि नाम ही है और नाम के द्वारा ही उस मंजिल तक पहुंच सकते हैं। धरण गगन बिच संत दास नाम निसंडी एक, ररो ममो की टेक सूं चढ़ गया संत अनेक। वो नाम की निसंडी एक है, उस आकाश, उस मंजिल तक, उस परम धाम तक हम जा सकते हैं, लेकिन उसके लिए चाहिए भाव, चाहिए महाराज। बोलो राम। भाव। देखो, गाय रो बछड़ो कितो जंगल में दूर रेवे, घरे रेवे, गाय जंगल में घास चरने जावे, लेकिन वो दूर रेवे और दूर रहता हुआ भी पास में आवे तो गौ माता उन बछड़ा ने दूध पावे और उन्हों स्नेह राखे, उन्हों प्रेम राखे, भाव राखे। और चीचड़ा गौ माता रे स्तन रे कने चिप्योड़ा रेवे, लेकिन फिर भी वाने दूध नी मिले महाराज। क्यों? बे वाने रक्त मिले, खून मिले महाराज, वाने दूध नी मिले। चीचड़ा ने कदी दूध मिले? चीचड़ा ने हमेशा रक्त मिले, खून मिले। वो एकदम स्तन के पास में लगोड़ो है, फिर भी उन्हें रक्त मिले, दूध नी मिले। और गौ रो बछड़ो भले कितो ही दूर है, भाव राखे माँ रे प्रति, उन्हें दूध पिलावे माँ संध्या काल आए। ऐसे ही भगवान रे प्रति भगत भाव राखे तो उन्हें शांति मिले, मुक्ति मोक्ष मिले, उन्हों कल्याण होवे। तो बड़ो सुंदर प्रसंग है, लेकिन आज को समय तो पूरो होयो, वाणी को यहीं विश्राम होगो। बोलो राम जी महाराज की, सर्व संत महात्मा राम। सियावर रामचंद्र भगवान की, अयोध्यानाथ भगवान की जय। अनंत श्री दरियाव जी महाराज की जय। दाता श्री गुलाबदास जी महाराज की जय। लोकाभिरामं।